संगी हो, रात के ना लगभग जो है 2:11 होत हे, समय देख लियो। ए समय में हमन खड़े हन छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के तूता मैदान में। अउ आप मन एक बार जो है ना विजुअल ला देखो, मोर भाई आप मन दिखा दिही, ओ पार ले लेकर के ए पार तक आप मन ला जो लोगन मन सुतत दिखत हे ना, ये मन इंसान हे। काबर कहत हों? काबर कि ना एक ठे बॉलीवुड मूवी में आप मन एक डायलॉग देखे होइहा, वो कथे कि कौन है ये लोग, कहाँ से आए हैं ये लोग। आप मन बता दन कि एहू मन ना आप मन अउ हमर असन ही इंसान हे। दीदी ला देख के हपटत हपटत जात हे। मजबूरी हे, का करी। ए दीदी मन आप मन देखत हो, वो जो भैया मन आप मन देखत हो, बतात हों कौन हे। वो जो पार आप मन देखत हो स्टेज में, वो मन डीएलएड के जो अभ्यर्थी मन रहिन हे, जो मन के परीक्षा पास हो गए रहिस हे, वो मेरिट लिस्ट में रहिस हे, वो मन अपन नियुक्ति के इंतजार करत हे। वो लोगन मन हे, वो लोगन मन हे जेमन लइका मन ला पढ़ाथे। ये जो लोगन मन ला आप मन देखत हो, ये मन जो स्कूल मन में मध्यान्ह भोजन बनाथे ना, वो दीदी मन हे, ये मन लइका मन ला खाना खवाथे। अउ ओ मेर जो कैंप देखत हो, वो कैंप हे सीएएफ के। ओखर मतलब हे, वो लोगन मन जेमन आप मन के हमर रक्षा करथे, मतलब जेमन लइका मन ला पढ़ाथे, अउ दूसरा जेमन लइका मन ला खाना खवाथे, अउ तीसरा जेमन लइका ला खाना खवाथे, अभिभावक मन के सबके रक्षा करथे। सब जन एक मैदान के नीचे म धरना दे बर बैठे हे। लोकतांत्रिक देश म धरना स्थल होथे, सब जन अपन अपन आक्रोश ला व्यक्त करथे, लेकिन ए जगह म इतना बड़े संख्या में ए लोगन मन के उपस्थिति सवाल खड़ा करथे सरकार के ऊपर म। रात के 2:30 बजत हे, कोनो लइका मन के संग में, कोनो बुजुर्ग हवे, कोनो महिला हवे, छत्तीसगढ़ के अलग-अलग कोना ले, अलग-अलग जिला ले एमन ए मेर आ करके अपन-अपन उपस्थिति दर्ज कराथे, सरकार कना अपन-अपन मांग ला मांगत हवे।